الحمد لله رب العالمين. اللهم صل على محمد وعلى آله وصحبه أجمعين. السلام عليكم ورحمة الله وبركاته. هذا مسلمك بيتي من سلسلة 11 درس. مرحبا. درس का ये कुरिम वहाँ का धक्का मुझे ईमान का मुझे रुकन तो उतरे अल्लाह ईमान वो मुझे बैठा हो मैं चाहे तेरे तौहीद के तीन बैठा तौहीद रुबूबिय्या तौहीद उलूहिय्या अदि तौहीद अस्मा व सिफात नितिम बैग बच्चा वहाँ का देख को मफ़ा होगा देन हम शिरुक के बाय बैठा शिरुक की खोबा कमा अदि शिरुक बेहगिम्बा बैता एगतरे शिरुकुल अकबर बड़ू शिरुका शिरुकुल असगर उड़ा शिरुक कुफुरा शिरुक के तफात हेंगोस अलर मुस्लिम का वीति अल्लाह ईमामुगा एंगेन जे है कोमे एंगेन जे कंततो मच्चा ए फिलावल तोगा वाणी वहाँ का दकीफा मियदु मी बलादनी ईमान का मुगे देवाना रोकुना ए अल ईमान बिल मलाइका मलाइके बेकलुन्ना ईमामुमा मलाइकतुन्ना ईमामुमा मी तरतीब मिगुता मी गेंदनी ए कीर्त कुरान अदि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बसुड़तो गाविस ईमान का बयान को देवावनी मी तरतीबुं का मुगवाती यानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गरीगा ईमान का मकी को बात और सवाल कुरान दुगा हदीस कुरानी अन तुमिन बिल्लाहि ए अल्लाह इमामुमा व मलाइकतिही ए इलाहु के मलाइकतुन इमामुमा व कुतुबिही व रुसुलिही ए इलाहु के फस्तका अदि रसूल बेकलुन इमामुमा वल यौमिल आखिर आखिर दो इमामुमा व तुमिन बिल क़दरि खैरिही व शर्रिही अदि क़दर के हेव मिंबरा नुबा मिंबरा इमामुमा है बिमा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मता ईमान का मुगे रुकुन ता बयान को दे बिंदु गाविस अल्लाह ईमान वो मफो दे मलाइके बेकलुंगे वहाँ का वनी जिक्र कुरवाफा हमें फतन कीरी ते कुरान का ईमान का मुगे वहाँ का अल्लाह सुब्हानहु व तआला वही कुरवमु अंगवाफा वनी आमन रसूल बिमा उन्ज़िला इलैहि मिर रब्बी वल मुमिनून रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एकदे के फान को मच्चा बाबा दे मनु तके आयत तक ईमान बे आदि मोमिन तकुम वे ईमान बे कुल्लुन आमन बिल्लाहि ए हुरिया बेकलुम वेस अल्लाह ईमान बे वडागते व मलाइकति मलाइकतुन अल्लाह सुब्हानहु व तआला के मलाइकतुन ईमान वडागते व कुतुबिही व रुसुली अदि अल्लाह सुब्हानहु व तआला के बाबा दे फतकरा अदि अल्लाह सुब्हानहु व तआला के रसूल बेकलुन ईमान बे वडागते हम वीमा ईमान का मुके वहाँ का कुरान सुन्नत के नस्सु तो का बयान करे फरमाने अल ईमान बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही अल्लाह ईमामुमा मलाइकतुन ईमामुमा फतकन ईमामुमा रसूल बेकलुन ईमामुमी तरतीबु एम फरमान अलन बदादाने मलाइकतुन ईमान वुमकी कोबातो मलाइकतुन ईमान वुमकी एवे शक नुकुरा हा एवे शक नदी एबेकलुन की वजूद का वा मैं अल्लाह के मखलूकों का मंगलों में ईमान वो मलाइके बेकलुं वजूद का वहाँ का मंग ईमान वो मा बेकलुन्ना बेहे गोतुं आसफा व सहा खबरता अल्लाह सुब्हानहु व तआला के वही बसुड़ता हो गया अदि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गायरुं बार दफा व सहा बसुड़ता एवे शक कुरुम का नुला अबुल को मैं ईमान वो ए मलाइका बेकलुन्ना ई मलाइकतुन ईमान उमकी मलाइकतुन ईमान उमकी कुरिन देने फदांग ईमान कम के रुकुन तो उतरे रुकुन ए रुकुना नुला ईमान कम फुरी मनवाने अल्लाह सुब्हानहु व तआला ईमान वे अदि फौगा मलाइकतुन ईमान अदि ईमान कम के देमुरे रुकुन तक ईमान बेगे मेनुवी मलाइकतुन ईमान वुम तिमा ए फुरिया में ईमान बेगे ईमान कम के मे रुकुन फुरिया मकुरे वेने अदि मलाइकतुन ईमान वुमा खिलाफुन नोत या कुफुरुहुम ए अल्लाह सुब्हानहु व तआला कुफुरुम के तेरेंगी में कमे कीरत कुरान का अल्लाह सुब्हानहु व तआला अंगाने वमा यकफुरु बिल्लाहि अल्लाह सुब्हानहु व तआला कुफुर वा में की व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही वल यौमिल आखिर अदि फतकरा इलाह फतकरा इलाह फनवे रसूल बेकल नशा
adi akhira duan imam kufur wa miha faqad dhalla dhalalan ba'ida boduwagemba magufure dumakun ena magufure dijjekan kashware emmima malaikatun nan imam wun ei Allah subhanahu wa ta'ala imam wun ge teren hemene ekam lazim kurakame ame eko malaikatun ge mane balala induga mikalima negifani malak ni mufrad nota ege e kalima ega eka e farat e bekala kan nisbe kurar malak e mikene malaikat ei e bekalunge jamu gina bekalunna eme deva malaika bekalunna mikene kommekas Shaykhul Islam Ibn Taymiyyah rahimahullah idaloni ismul malaikatu wal malak yatadamman annahu rusulullahi malaikatun was adi malak was mi de nambes ega maana ge himenani ei ebekalunaki Allah subhanahu wa ta'ala ge rasulun kamge arabi aapu bahurwaga rasulun mi bunaveni miyako e miyakare kamakagen fonuwa komme miyaka khabarakagen etchen guma note enun kamakagen එහෙනම් අල්ලාහ් සුබ්හානහු තාලා ෆනුවෙවි රසූල් වේකදුනකේ ඊලාවන් ඊමාම් වමුගේ වගීෆාගෙන් හවල් කරව ෆනුවෙවි ඊලා බස් වහී කරවි ඉන්සානුගේ තරංග ඊලා ඉඛතියාර කරව බේකදුන් අමේ ගොත අල්ලාහ් සුබ්හානහු තාලා ඛල්බු කරවා ෆවා මි ખાસ මඛලූකුන්නකි ඒ ඊලාහ් අමරු කරවා ෆවා කෞනියා අමරු ෆුලුත තම්ෆීස් කරවමුගේ මසෙක්කෙන් හවල් ෆවා බේකදුන් එකම ඊමාම් වමකීවස් ei malaika bekada neema munavema malaika me kalima ge maane ki rasul Allah subhanahu wa taala e bekadu na baki task take baki kantat take tanfiz kuravuma hinguma awal kuravuma fa wative efadan enan devuni Allah subhanahu wa taala Quran go Qurani ja'ilul malaikati rusulan fatir sura fatam wa ikun ja'ilul malaikati rusulan malaika bekadu na ki rasulun take kam ga devi हमें फदम वल मुरसलात सूरत का अल्लाह सुब्हानहू व तआला कुरान वल मुरसलात उर्फा अल्लाह सुब्हानहू व तआला के मलाइके बेकदुंगा के मिता के मेननी अल मुरसलात एबांगा अल मुरसलात की रसूल बेकदु रसूल मिता का रसूल ने मिबुने अल्लाह सुब्हानहू व तआला एना हवाल कुरवा फवा कौनी अमूल फुलत तंफीज कुरमा हवाल वडा के तिब्बे मी मतिवरी मखलूकुना यानी malaikatunnaki Allah subhanahu wa ta'ala khalqu kurama fa makhluqun insanu jinnin adi enun kainat fadan Allah subhanahu wa ta'ala khalqu kurama fa khasa makhluqun taka defawa name adi malaika bekalunna iman wumuge maaga dakka enduga ebekalunna medu warudu fa tafsil taka iman wuma adi jumla gotegga demmalon ishara kurfadan ebekalun ge wujuda meduga iman wuma ni defadan jumla konna tafsir kon imam won ei malaikatun imam lazim kurakame ebe kadunge tafsir toge tereng qur'ana sunnatuga warid wafawa kankame shakken nati imam ebe kadunge khabar to teren tafsir nege kankan jumla gotegga qabul kurun ei jumla konna tafsir ko imam magi ebe kadunge khabar toge tereng engifawa kankame denne omo alon men adomo वही के मलाइकता के नाम फुलकी जिब्रील अलैहिस्सलाम ने हेमा ए खास तफसील तक में गुणी वही के बडन्नम बाकी खास मलाइकता को लफा फवाका अदे ए मलाइकता के नमकी जिब्रील अल अमीन अमानत तेरे जिब्रील के नाम नंदवे के वाका अदे एमे बोड़ती एमे बिया एमे कुत्तम वेगे एमे आरिस वेगे मलाइकतों के तरह के हिमने जिब्रील अलैहिस्सलाम ni tafsir te ki alon men nge malakul maut ke wa kalon warge nge badwa maru ke malaikata ke wa ka ehme ma maru hippe uma khas malaikata ko Allah subhanahu wa taala kandalu wa fa kam imam ngai tafsir ko imam nge tere himene kam efadan ebebe kadunna meduga tafsir ko sahha magum warid fa wa ebebe kadun ge nam fuluta ebebe kadun ge khabar fuluta ebebe kadun ge masake pulta kan alon men egotan qabul kon imam won ei tafsil kon imam won emme furtama kamaka malaikatun nan imam won ga alon men dannan je kamati malaikatun naki ei ilahu ge daraja ga wa ilahun nu waram mui malon men aqida ga miba ehni
ಶಿರುಕ ಖುರಾಫಿಯಾತುಗೆ ಅಗೀದಾತುಗ ಮಿಸಾಲಕ ನಸ್ರಾನಿಯತುಗ ವೆಸ್ ಎಮಿಹುಂಗೆ ತಿಂಕವಂತಕಮೆ ಬುಣೆ ತಿನ್ ಫರಾತುಗ ವಾ ಎಫರಾತೆ ಬುಣೆ ಎಮಿಹುಂಗೆ ಅಮ್ಮ ಶಿರುಕು ಕುರ ಎಂದುಗ ಎಮಿಹುಂಗೆ ಬೈ ಮದಬ್ತುಗ ಬುಣೆ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಯಾ ಜಿಬ್ರೀಲ್ ಗೆ ಫಾನ ಅದಿ ಈಸಾ ಅಲೈಹಿಸ್ಸಲಾಮ ಕಿ ಮಿತಿನ್ ಫರಕಮುಗ ನೋತ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಜಿಬ್ರೀಲ್ ಅಲೈಹಿಸ್ಸಲಾಮ ಅದಿ ಅನು ಫರಾತೆ ಲಾಗೆ ಎನು ತಿನ್ ಫರನೆ ತಿಂಕವಂತ ಕಮ್ಮಿ ಹಮಕುರನೆ ಅದಿ ಎನು ಬೈ ಖುರಾಫಿ ಫಿಕುರ್ ತೌಗ ಅಗೀದಾ ತೌಗ ಬಾತಿಲ್ ದೀನ್ ತೌಗ ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಎಕಿ ಇಲಾಹುಂಗೆ ಗೊತುಗ ಎಬ ಸಿಫಕುರೆ ಎಮ್ಮಿಮ ಎಮ್ಮೆ ಫುರ್ದಮಕಮಕ ಆಳೊಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ಮುಸ್ಲಿಮುನ್ನ ಎಂಗೆನ್ ಜೇಕಮಕಿ ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಇಲಾಹುಂಗೆನ್ನು ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಮಖ್ಲೂಕುಂತಕೆ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಖಲ್ಕು ಕುರವ್ವಾಫವ ಎ ಇಲಾಹುಗೆ ಅಳುಂಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಿಮೆನೆ ಬೈ ಅಳುನ್ ಮೆಂಗ್ ಇನ್ಸಾನು ಫದೆಂಗ್ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಅಳುತಕುಗೆ ತೆರೆಂಗ್ ಬಾಬೆ ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕೆ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ವೇಕುರನಿ ವಕಾಲು ತಖದ ರಹ್ಮಾನ್ ವಲದ ಎಬಾಮಿಹುಂ ಮುಶ್ರಿಕುಂ ಬುನ್ಯ ರಹ್ಮಾನ್ ವಂತ ಇಲಾಹು ದಾರಿಕಲ್ಲಕು ಹಿಪ್ಪವೆ ಏಕಲ್ ಎ ಇಲಾಹು ದಾರಿಫ್ಕಲ್ಲಕು ದಿವಡಾಗಂ ಫಿಯೆ ಸುಬ್ಹಾನಹು ಎ ಇಲಾಹು ಎ ಬಸ್ಫುಲುಂ ಹುಸ್ತಾಹಿರು ವಂತ ಬೊಡಿಗೆಂವೆ ಬಲ್ ಅದಿಕಿಯಂ ಹೆ ಇಬಾದುಂ ಮುಕ್ರಮುನ್ ಎಬೇಕಲುನ್ನಕಿ ಮ್ಯಾಲ್ವೆಗೆಂಬ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಅಳುತಕುಂ ಕುರೆ ಬೈಕೆ ಎಮ್ಮಿಮ ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಮ್ಯಾಲ್ವೆಗೆಂಬ ಇಮಾದ್ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಆಳುಂಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಿಮೆನೆ ಬಯಕೆ ಲಾ ಯಸ್ಬಿಕೂನಹು ಬಿಲ್ ಕೌಲಿ ವಹುಂ ಬಿ ಅಮ್ರಿಹಿ ಯಅಮಲೂನ್ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಬಸ್ಫುಳಕಂ ಉರದುಮೆನ್ ನೆತಿ ಎ ಇಲಾಹು ಅಮರು ಕುರವಿ ಕಂಕಂ ಎಬೇಕದುಂ ಫುರಿಹಮೆಯ ತಂಫೀಸ್ ಕುರವೆ ಎಬೇಕದುಂ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಬಸ್ಫುಳವ್ರೆ ಎಮಿಯುಂಗೆ ಎಬೇಕದುಂಗೆ ಇಸ್ವೆ ದಿವುಮೆನ್ ನುವೆ ಹೆಮ್ಮಿಮ ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಎ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಖಲ್ಕು ಕುರವ್ವಫ ಮಖ್ಲೂಕು ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಇಲಾಹುನ್ ವತ ಇಲಾಹು ದರಜಾಗೆ ಬಯಣ್ಣು ಅದೇ ಬೇಕಲುನ್ನಕಿ ಕೀರಿತು ಅಂತ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ದರಜಾಗೆ ವಾಬೆಸ್ನು ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಕೀರಿತು ಕುರಾನ್ ವಹಿ ಕುರಾನಿ ಅಲಾ ಇನ್ನಹುಂ ಮಿನ್ ಇಫ್ಕಿಹಿಮ್ ಲ ಯಖೂಲೂನ್ ದನ್ನ ಶಮಕಶವರಂ ಅಲ್ಲಾಹ್ ದಾರಿಯಕು ವಾಕಮಂ ಎವರೆಗೆ ಬುಣ ದೊಗು ಬೊಡು ದೊಗು ಬುಣ ಬಾಂಗಿ ಎಮಿಯುಂ ಅದ ಬೊಡು ದೊಗಕೆ ನಿತಾಗ ಮಿವಾಂಗತ ಮೀಗೆ ಫಹಂ ಗುಳಿಗೆ ಮೆನ್ನನಿ ಮಲಾಯಿಕತುಗೆ ವಾಂಗೆ ಈ ಬೈ ನಿಜಮಾನು ಗಳನ್ನು ವಿಸ್ನಾದಿ ನಮಸ್ ಬೈ ಖುರಾಫಿ ದೀನ್ ತೋಗ ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಇಲಾಹು ದರಜೆ ಎನ್ನುವುದಿ ಅಳುಕಂಕುರ ಬೈಕಂಗ ದಾಫವೆ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ವೇಕು ವಲದಲ್ಲಾಹು ವ ಇನ್ನಹುಂ ಲಕಾದಿಬುನ್ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ದಾರಿಯಕು ವಾಕಮ ಬುಡ ಎಬಾಮಿನ್ ಯದನಿ ಬೊಡುವೆಗೆಂಬ ದೊಗೆ ಅಸ್ತಫಲ್ ಬನಾತಿ ಅಲಲ್ ಬನೀನ್ ಎ ಇಲಾಹು ಅಂಹೆನ್ ದರಿಂದಿ ಬಿಫಾ ಎಬಾಮಿಯುನ್ನ ಎಮಿಹುಂ ಫಿರಿಯನ್ ದರಿನ್ ಇಖ್ತಿಯಾರ್ ಕುರನಿ ಹೆಯೆ ನಿತಾಗ ಮಿ ಇಶಾರ ಕುರನಿ ಜಾಹಿಲಿಯ ಜಮಾನುಗ ನಿಸೊಂಗೆ ಮೆದುಗ ಕೊಮ್ಮೆ ಮಿಯಕೋಸ್ ಎಮಿಯಕ ಗಿನ ಫಿರಿಯನ್ ದರಿಂತಕೆ ಲಿಬುಮಂ ಎದೆ ಎದು ಅದಿ ಅಂಹೆನ್ ದರಿನ್ ಲಿಬುಮಕಿ ನಿಕಮೆತಿ ಕಮೆಕ್ ಕಮುಗ ಎಮಿಹುಂ ದೆಕ್ಕಿ ಉಳುನು ದೆಕ್ಕು ಹೆಮ್ಮೆ ಜನಮ ಮಲಾಯಿಕತುನ್ನಕಿ ಅಂಹೆ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಅಂಹೆ ದರಿನ್ ಕಮುಗ ಎಬಾಮಿಹುಂ ಬುಣಾಕಮ ಕುರಾನ್ ಗೋಯ್ ಬಸ್ಸುಣ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ರದ್ದು ದೆವ್ವನಿ वही कुरानी मा लकुम कैफ तहकुमून अफला तदक्करून अम लहुम सुल्तानुम मुबीन फातू बिकिताबिकुम इन कुंतुम सादिकीन त्यबानुति हुकुम कुरानी कोम फदाकुम है ये त्यबानुना नुविस्ननी है ये अन्वत त्यबामीहुन्ना एकमुगा रंगलु बयान बेगे मुरी दलील तके पूरी है ये नोत त्यबामीहुन्ना एकमुगे मचन हेक्के फोते गेने विधान है ये मुस्मान तादा नि बसुल तक इंकार कोरमा एमियोगे मचा एमियोना एमियोगे बुना बस्तोगे मचा एवस हेक्के दलील नेक्कं अंगवनी हमें एको अलोन कुरी इशारा कुरी फदे बय दीन तौगा मलाइकतुन्नकी इलाहुगे दरजा दीफवा मि बसुल कुरान वेतन आयते गा मुस्मान तादा वानी एकम दोगु कुरमा अदि अल्लाह सुब्हानहु व तआलागे एकावंत कमगे वाहक बयान कुरल्लाह अल्लाह सुब्हानहु व तआला दारियक वाकम बुणमकी बडुवेಗೆಂಬ ನುಬಾಕಮೆಕಂ ಕುರಾನ್ ಗವನೆ ಅಂಗವಾಫ ಇಲಾಹು ಹೈಕರನ ವಕಾಲು ತಖದ ರಹಮಾನ್ ವಲದ ರಹಮಾನ್ ವಂತ ರಸ್ಕಲಾಗೆ ದಾರಿಕಲಕ ವಾಕಮಂ ಎಬಾಮಿಹುಂ ಬುನ್ಯ ಲಕದ್ ಜಿತುಂ ಶೈಅನ್ ಇದ್ದ ಹಮಕಶರುಂ ಎಬಾಮಿಹುಂ ತಿ ಗೆನಾ ಬಹಕಿ ವರಬ್ಸ್ ನುಬಾವೆಗೆಂಬ ಬಯಕೆ ತಕಾದು ಸಮಾವಾತು ಯತಫತ್ತರನ ಮಿನ್ಹು वतनशक्कुल अर्दु वतखिरुल जिबालु हद्दा एबामुंगे बुनी बाहों के सबबुं उडुत फळफळ अंगोस फर्बदत बिंगणु
ඉරගෙන වීදන් ගොස් පර්වතත කුඩි කුඩි වගෙන් ෆෑබා ෆනි ෆද බයිකේ ඒ අන් දඅු ලිර්රහ්මානි වලද රහ්මාන් වන්ත ඉලාහුව දරිකදකු වාකම බුණු වමා යම්බගි ලිර්රහ්මානි අන් යත්තඛිද වලද රහ්මාන් වන්ත ඉලාහුව දරිකදකු මකි ඒ ඉලාහුව ලායක වගෙන් වා අරා අරෆෝදිගෙන් වා කමන්නු ඉලාහුව හග් වගෙන් නුවේ දරිකදකු අබිකමදකු එවස් බෑවලකුමෙ ඒ ඉලාහුගේ එක්කවන්තකන් නෆී කුරා ඉලාහුවන්තකම ඛිලාෆ් කමෙ එහෙම වීම බයි ඛුරාෆී දීන්තෝගා මලායිකතුන්ගේ වා ගන්නේ දුගා ඉබ්ලිය කීවස් මලායිකතුන්ගේ තරෙන් හිමනේ නොත අල්ලාහ් සුබ්හානහු තාලාගේ දරිකදුන්ගේ තරෙන් හිමනේ මිහකමුගා එමිහුම් ගුණවලුණු එකමක අලොන්න මේ මුස්ලිමුන් නබීති එගෙන්ජේ කමකි මලායික බේකනු ඛල්බු කුරවුනි नूरुं का मुका कुरान गवनी बयान कुरबफ अदि या खिलाफ जिन्नीन खल्क कुरबुनी अलिफानुं का मुका कुरान गवनी बयान कुरबफ आयशा रदियल्लाहु अन्हा गारियों रिवावे के में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस कुरबफ वे खुलिqatil मलाइकतु मिन नूर मलाइकतु खल्क कुरगे मनी नूरुन ने अल्लाह सुब्हानहु व तआला के नूरुं मलाइके बेकनु खल्क कुरबुनी व खुलिqal जान मिन मारिजिन मिन नार अदि मल जिन्नी खल्क कुरबुनी दुंगे रोमेन नुआ अलिफानुन्ने व खुलिqal आदम मिम्मा वुसिफ लकुम अदि आदम गेफान खल्क कुरबुनी तियबामेउना नि सिफा कुरिफा फदाने ए इंसानुना आदम के दरिन्न आदम गेफानु के सिफा इंगे तिवे एमिमा मितिम मखलूकुम खल्क कुरबुनी कोम फदेकुम कम किरिस कुरान गा अल्लाह सुब्हानहु व तआला निवानी बयान कुरबा अदि इबलीह की ए मलाइकत नूंकमा मलाइकतुं आदम अलैहिस्सलाम सजद जोम मलाइकतुं अल्लाह सुब्हानहु व तआला अमर कुरविंदुगा इबलीस कम बोडावेरि वेगेन वाहक बयान कुरवि कोम्मे आतेग्गा अबा वस्तकबर व कान मिनल काफिरिन दोगु को काफरुंगे तेरेंबे कान मिनल जिन्नीगे तेरेंबे अल्लाह सुब्हानहु व तआला वनी अंगवा नेमिमा इबलीह की बायन खुराफी दीतो का फॉलन एंजल वट्टाले बन बिम्मच्च फोनवाले नो मलाइकते बुनसे मलाइकते नो एवसी रेगा जिन्निंगे तेरे एंगिरेगा सोले रंगल मेकमुगा वीतिवे अल्लाह सुब्हानहु व तआला कुत्तम कुरवि आरिस कुरवि के मेकमुगा सेनगे बोडावेरिकम किबुरवेरिकम के सबबु एना उडुतकुम बेरु कुरवुनु कम कीरिस कुरान गोने अंगवाफ हमें एको मलाइके तुंगे तफसीर तक बनाला हिंदुगा एबे कलुन्ना वरफुलु तके लिबिगन बाकम कुरान गवानी अंगवाफ अल्लाह सुब्हानहु व तआला वही कुरवानी अल्हम्दुलिल्लाहि फातिरिस समावाति वल अर्दि जाइलिल मलाइकति रुसुलन उली अजनिहतिन मस्ना व सुलासा व अर्बा अल्हम्दुलिल्लाहि हम्दुहुरी अल्लाह सुब्हानहु व तआला शे फातिरिस समावाति वल अर्द ए इलाह की बिन मुफद्दमा फतुर विदा हुए जाइलिल मलाइकति रुसुलन उली अजनिहा मलाइके बेकलुन की वरफुल तक लिबिगंबा अल्लाह के रसूल बेकलुन तक कमुगा ए इलाहु लविए मसना बाय बेकलुन देवरफुल वसुला बाय बेकलुन तीन वरफुल अने बाय बेकलुन वरुबा हतर वरफुल देवा यजीदु फिल खल्क़ि मा यशा ए इलाहु एदि वडिगन्ने मखलूक इलाहु इतुर बड़कुरब्बा इतुर कुरब्बा इन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर कोम्मे कमेगे मच्चा कुलदुमंत रस्कलिकमुगा अल्लाह सुब्हानहु व तआला वडिगेंबे अदे जिब्रील अलैहिस्सलाम हसतेक वरफुल वाकमा सह हदीस फुल तौगाबे अल्लाह सुब्हानहु व तआला के बसफुल ए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इसरा मिअराज अरा वडाने भी रहेगा अल्लाह सुब्हानहु व तआला के आर्या एकलांगे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गेंदेबुनु ए दतुरुगा अल्लाह सुब्हानहु व तआला या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुत्तम कुरान वहां को वही कुरबा वही को फकान काब कौसैनी औ अदना दुंडी दंडी अन्नोत दे दुंडी दंडी के मिंबर अल्लाह सुब्हानहु व तआला या काता एकले के फानु गेंदेबुनु नी
ආයතුගේ තෆ්සීරුගා ඉබ්න මස්ඌද් ගාරියුන් රිවාවගෙන් වේ රා ජිබ්‍රීල් ලහු සිත්තු මියත් ජනාහ් එතාංගා සිදුරතුල් මුන්තාගේ කාරිගා ජිබ්‍රීල් අලයිහිස්සලාම්ගේ අස්ලු සූරෆුලුගා කීර්ති නබිය සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් ෆෙනවඩන්නේ විහිදුගා ජිබ්‍රීල් අලයිහිස්සලාම්ගේ හසතේක වරෆුලු කුට්ටේ මේ ගොතකස් ෆෙනමුන් ගුණාගෙන් ආමකුරවෙන අදදන්නු එම්මීම වහීගේ zariyan අල්ලාහ් සුබ්හානහු තාලාගේ එංගෙමුන් එකලෙක ෆානන් එංගෙ වඩන්නේ මේ අදදන්නේ අදි රසූලුල්ලාහ් සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් වහී බාවාදම් ෆෙට්ටම ෆෝගා වහී මෙදුකණගෙන් ආ zamanuga එකලෙක ෆානු මායුස්වේ අල්ලාහ් සුබ්හානහු තාලා එකලෙක ෆානු දූකොල්ලෙවිකම මක්කාගේ මුෂ්රිකුන් බුනවලුණු බහුගේ සබබුන් කම්බොඩ වඩාගෙන එකලෙක ෆානු මක්කාගා හින්දා වඩා මුළු විහිදුගා जिब्रील अलैहिस्सलाम एतफारगा वडागे एकलेगे फाना के हब्बु नबिया का मुझे खबर देवा एकले फाना के हिपुना मजा सदे मी खबर तो के तेरेगा बस जिब्रील अलैहिस्सलाम मुळे ओडु बद्दाफा वनिको यहाँ बस बिया यहाँ बस बोडु मलाइकत के गोतुगा जिब्रील अलैहिस्सलाम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फेनि वडागे का मुगा हदीस फुटोगा वारिदुन नासवावे एबेकदुम मलाइके बेकदुम एकी सूरगा वुमुगे कुलदानकम अल्लाह सुब्हानहु व तआला वनी दिवाफ एगोतुम जिब्रील अलैहिस्सलाम इंसानगे सिफागा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गारिया बड़ा गन्नवा कमुगा बैन हदीस उठोगा वारिद गंगादे नि फिदालु फरमु ईमान कमुगा रुकुंतन अलोन में दन्नवाली हदीस उलकी ए हदीस जिब्रील नोते जिब्रील के फानु हदीस एक मशहूर है हदीस फुलुगा बस दातुर वेरिए के गोतुगा तिम मीसकुन नेगे नीया को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गारिया बडागे एमिया इस्लाम कमा बेगुत सवाल को ईमान कम की को बातो सवाल को इस्लाम कम के एम मती दरजे ihsan की को बातो सवाल को अज क़ियामत दुआ बेगुत सवाल को मीसकुन एबामियो के दीना में दुगा एंगेन जे मुहिम मालूमात उंगन न देबी फाउन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उमर रदियल्लाहु अन्हु हदीस को रबी ए उमर इये गए वडाने भी बेकल की काकू का नेगे है उमर के फन दन अल्लाह व रसूलु आलम अल्लाह मोळद जन वडे कलांगे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम श्रेंगे वडाने वाने एंदु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस को नहीं जिब्रील के फन ए वडाने भी ते बेकलुंगे दीन ते बेकलु नंगन दे बस एम हुरिहा बेकलु न फेनि वडाना गवा गोतुगा इंसानी सूरा के इंसान के गोतुगा दीन उंगने अहन असा बेकल वडाने वाए ए मीहे के गोतुगा जिब्रील अलैहिस्सलाम फेनि गेंदी अनबे फाला जिब्रील अलैहिस्सलाम असा बेकलुंगे तेरे दिहियतुल कल्बी क्यों बेकल के सूरा के वडा करना कमुगा अरिवावे गेंबे बेफाना जिब्रील अलैहिस्सलाम एफएस इंसान का नुफन्ना फदा वडा करना वाकमा आसवावे एगतरे बे रिवायत होगा जिब्रील अलैहिस्सलाम बस वही को रवा आदि जिब्रील अलैहिस्सलाम हुन्ने विकम बैं असाबे कलुन्ना बैं अब्याबिकम बलुन्ना एंगे वडागा तुमु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस को रवा एकले के फानु देखे वडागा तिंग है ये माने कि फेन वडागा तुम नति बस वही के वडा न भाई नी वहां का उतरे में मशहूर है वहां के कि अल्लाह सुब्हानहु व तआला ताहिर इफ़्फ़त तेरी अंगन साहिब के वतुगा लबाफवा मरियम अलैहिस्सलाम ईसा के फानु के मैकमना मरियम के फानु के गाता एकमना या दारिया को दिबेने कम के खबर देवमा जिब्रील अलैहिस्सलाम पणुवेरी एवा का मरियम सूरत का अल्लाह सुब्हानहु व तआला वही को रवाफवे ए फत्तखदत मिन दूनिहिम हिजाबन फारसलना इलैहा रूहना फतमथल ला बशरन सविया फत्तखदत मिन दूनि मीस्तकुन के किबे दुरवे मीस्तकुन्ना एक्कानिवे हिंदुगा तिमन इलाह के रसूल एबे मलाइकता फ़अरसलना इलैहा रूहना तिमन इलाह के रूह एबे जिब्रील अलैहिस्सलाम एकमना के गाता फोनुवे हिवी में फतमथल लहा बशरन सविया दि फुरियमा इंसान के गोतुगा जिब्रील के फानो एकमना के अरिह बड़ा गन्ने भी मरियम अलैहिस्सलाम की उफ़ा में वडागती सूरे सुलेमान अलैहिस्सलाम के तरबियत के मतिन तरबियत वमु मस्जिदुल अक़सा का बैतुल मक़दिस का खास
रियायत के तेरेगा एवस मुंकरात का एवस गोस का में नती एवस का फाहिश अमल फेंडी वडा के फानुआ गोतुगा बोडवे वडा ने भी बेकमल एम भी माफ करो जकरिया के फानु के बेदम दफगा एम भी इंसान के सूरा का जिब्रील अलैहिस्सलाम फेनुमु मरियम अलैहिस्सलाम विदालवन क़ालत इन्नी अऊदु बिर्रहमानि मिनका इन कुंत तक़िया तिबाए की फाहिश नुबा अमल तक बेनुंगे के न्याय कमगा वाला रहमान मन तरस्कलांगे किबार रकाते रिकमंगे देमे हिंदू जिब्रील अलैहिस्सलाम विदालन क़ाल इन्नमा अना रसूल रब्बिक जिब्रील के हम विदाले तिमन्ना की कमनागे रब्बु के फरातुम वडान भी रसूल की लिअहब लकी गुलामन ज़किया ताहिर दारिकल काले कमनाया अल्लाह सुब्हानहु व तआला देवान कम के खबरा के वडान भी बेकल की क़ालत अन्ना यकूनु ली गुलामुन वलम यमससनी बशरुन वलम अकु बग़िया एकमना विदालोने तिमन कमना दारिया को दिबेनी कीनकुन तोए तिमन कमना गागा दुआ को इंसान को नुबी है एवस फिरियन को बीफानो आदि तिमन्ना की फाहिश अमल तक कोंगुल में हिंदू अल्लाह सुब्हानहु व तआला कमकं एदिवटी के फिनमा कुन वाशे वही कुरम कम बेगन दाने कमगा खबर दे बेहन बिमा जिब्रील अलैहिस्सलाम अदि एनो मलाइके बेकलुम बस अल्लाह सुब्हानहु व तआला एक सूरा का वुमुगे बार एबेकलुम नदेवा फवे अदि इंसानिय सूरा का मलाइके बेकलुम वडन्नवा कं मिदिया किस्सा ना एनो हादिसात कुम वसंगी के दें मलाइके बेकलुम न की हैब बोडु हैब वंत बिया बेकलुम कमुगा कुराना सुन्नतुगा वारिदुगे नादे एगोतुम इब्राहिम अलैहिस्सलाम के वहाँ क्या इब्राहिम अलैहिस्सलाम के अरिहा मलाइकतुंगे जमात बड़ा नमेंदु एबेकलुंगे हैब वंत कमुगे बोडु कमट्टका एकलेगे फानु बीरवते वडाने वाकादे ए मलाइकतुन की लूत अलैहिस्सलाम के कौम सदूम हलाक को रब मफनुवी मलाइके बेकल मिवाकता अल्लाह सुब्हानहु व तआला अंगा वहकुरन हल अताका हदीस ضयफ इब्राहिम अल मुकरमीन इब्राहिम अलैहिस्सलाम के अरिहम जियारे कुरी मैवेगम व मेहमानों के वहाँ का कलेगे फानु अडो सेविंतो है इद दखलू अलैहि फ़क़ालू सलामन क़ाल सलामुन क़ौमुन मुनकरून एकलेगे फानु के अरिहम एबामियो एबेकलु वडाने विंदुगा सलामन ने दन्नवा सलाम कुरुमुन एकलेगे फानु विदाल सलामुन क़ौमुन मुनकरून सलाम उट्टे तेबेकलु नकी कोंबेकन तिमंग फने गोडन वन एमे फुर्तानो इब्राहिम अलैहिस्सलाम का इंगेवडा नुगंड भाई अल्लाह के मलाइकतुम कम फराग इला अहलिही फजा बिइजलिन समीन इब्राहिम अलैहिस्सलाम की मेहमानदारी अदा कुरबुंगा आरा हुन्न बेकले कमुगा वीति अवाहं अबिका बलुंगे फेलिगे वडागे मस्फा ला गेरिए कतिलवा एफिहे के गन्नबी फजा बिइजलिन समीन मस्फला ला गेरिए गन्नबी फ़क़र्रबहु इलैहि फ़क़ाल अला तअकुलून अदि एगेरी एबेकलुन्ना ए गन्नबी केउम को खाना एबेकलुन्ना कायकुरबा नुकानन तोय एसेबी अदि एफोगा एबेकलुंगे अत्तन एकाबो तकेच्चन वासिल नुवाति वे केउमन एबेकलु नोडुवाति वे एकलेगे फानु एकमा मेदुगा कंबडुवे वडागन्नबी कमा नियातोगा वारिदुना इमे एबेकलुंगे मतिवेरिकं कुरान गा अंगवफवे एबेकलुन्ना की मैंग अम्मा तस्बीह कियुमुगे अल्लाह सुब्हानहु व तआला तस्बीह किया ता अबद इलाहुम आलुकं कुरुमुगे वजीफा यागे लवाफा बेकलुन तके अल्लाह सुब्हानहु व तआला वही कुरान अल्लज़ीना यहमिलून अल अर्श व मन हौलहु युसब्बिहून बिहम्दि रब्बिहिम व युमिनून बिही व यस्तगफिरून अरुश उफुल्लवा मलाइकतुन्ना अदि अरुशी के वशागम व बेकलुन अल्लाह सुब्हानहु व तआला हम्द किया तस्बीह किया इलाह ईमान में इलाह के हज़रतुन फ़ाफ़ुस से मंगे दी दुआ कुरा हालुगा वे
للذين آمنوا ربنا إبيكادون كدوائك ربنا وسعت كل شيء رحمة وعلما فاغفر للذين تابوا واتبعوا سبيلك وقهم عذاب الجحيم معنی کی اے عالمین کے ویری رب إبا إلهو کے ماتی ویری کم ہریہا اچکفور تنبسوے کے مبے رحمة إله رحمة علم هريا يتكبر تنوسكين فاغفر للذين تابوا توبا بميهن فافف السماء أدي إبا إله مغا تبا بميهن فافف السماء عذاب نلكا عذاب إبا ميهم متي كرفا دبي ما منايك بيكدن كي تا أبدو में تسبيح كيومغا وا بيكدن الله سبحانه وتعالى وحي قرآن وله من في السماوات والأرض उड़ा उड़तका बिमुगा वाहा बाय मिलको बड़गे मन इलाहो छे वमन इंदहु अदे इलाहो के हजरत गा वा बेकदु एबही मलाइके बेकदु ला यस्तकबिरुना अन इबादती अल्लाह सुब्हानहु व तआला अलवति उमा किब्रु वेरिवे बोडावे नुगने वला यस्तहिरुन युसब्बिहुना अल-लैला वन-नहारा वला यफ्तुरुन ए मलाइकतुन रिया दुआल फूहिमु में मेदुकंडु मेन्नति अल्लाह सुब्हानहु व तआला तस्बीह कियोमुगा देमितिबे मलाइके बेकलुंगे एम्मे असासी सिफे की अल्लाह सुब्हानहु व तआला के एवेस अमरु फुलक उरदु में नेति फुरिहमें ए अमरु फुल तंफीज करवा अल्लाह सुब्हानहु व तआला कोने यखाफुना रब्बहुम मिन फौकिहिम व यफअलूना मा युमरुन एबामी एबेकलुंगे मतिवेरे रब तबारक व तआला बिरते वडागे ए इलाह अमरु करबे कांतत फुरिहमें तंफीज करवे ehmi ma Allah subhanahu wa ta'ala ge makhluqun tereng insina jinnin Allah subhanahu wa ta'ala yang uraduma va gotuga urade makhluqun ge gotuga levye kam ko malaika be kaluna ke Allah subhanahu wa ta'ala uradume neti ilahu enge vikanda tafuri hame tanfiz korwa be kalun ade malaika be kaluna be gotum ade minuna swes alona muslimun na viti kommen engun nazim asasi bay muhim मालूमात tange bori इंशाअल्लाह मी दारुस के मी फिलामलो के बाकी बैगन नियन हफ्ता गावस बदल को तुम उम्मीद का वकवेना सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका अशहदु अन ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैका वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।